का फिल्म रिहिस यार, मैं तो हंसत हंसत लोटपोट हो गेंव, पता है? सही कहत हस यार। महू हा। तैं कोन मेर हंसेस? मैं तो तोला हंसत नहीं देखेंव। जब गुंडा मन हीरोइन ला छेड़िस उही बेर। ओ हंसे वाला सीन नो हे मोर माँ। हे भगवान, का होही एखर? ओकर जेन होही, होही। तुम्हर का होही, एला सोचो। ए, कोन हो तुमन? ए, का करत हस? ए चाकू है ना, अभी तोर गर्दन ला धड़ से अलग कर दूंगा। बचाओ। ज्यादा चिकबे चिल्लाबे तो। बचाओ। चुप करो। ए, हमन ला मारना चाहत हे। चुप करो तुमन। चुप, चुप। बचाओ, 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 इनको बचाओ। ज्यादा चिकबे चिल्लाबे ना, तो चाकू ला तोर पेट में घुसा के पूरा हथेली ला बाहर निकाल दूहूं। ठीक है। देख, अपन सहेली मन ला देख, कैसे चिकत हे, चिल्लात हे, तो डर नहीं लगे का? लागथे। लगथे? तोर चेहरा के एक्सप्रेशन तो अलग ही है। तो चीख ना, चिल्ला ना, चिल्लास काबर नहीं? बचाओ, बचाओ, ए मोला मारत हे। अब ठीक है। तोर गोड़ कहाँ है माता? तोर पाँव ल परथों, पचासों खून करे हों, पर तोर असन नहीं देखेंव।